मंगला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। आइल बारू नाचे नचनिया जस बोला, आइल बारू नाचे नचनिया जस बोला। कितना चाहिए पैसा मुँह अपन खोला। अहीर हई, अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। इसके उम्र में केस चले भारी, पुलिस अदालत थाना भइल ससुरारी। 21 के उम्र में केस चले भारी, पुलिस अदालत थाना भइल ससुरारी। हम ही बेचिले है, हम ही बेचिले करतूत राइफल गोला। अहीर हई, अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अभिषेक गोलू सोनू ले जाई टांग के, जेडी के बतिया के चलता हूँ मान के। अभिषेक सोनू गोलू ले जाई टांग के। दर्शन करा दो है, दर्शन करा दो बटम दूगो खोला। अहीर हई, अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला। अहीर हई ठोकल पे केस नहीं होला।